काय करत हो? टमाटर छांटत हन, वो ये आधा एकड़ में लगा हन। अतने निकले हो? अतने निकले। ऐ, बने तभो नी निकलत का हो? ये किसानी बूता वइसने ताय वो बंगाला न रेट कहना कहीं। ले 1 रुपया में ढकेल के ले। 200 कहाथे दई, अब कोन जन कतना लिही ते। ऐ, तो छांटे लगथे हो? त छोटे छोटे ला लगा देथे, त वो निकालत हन छोटे ला, कड़हा ला। उहू मन भाव खाथे का हो? त वहाँ दे लइका कइसे रहिहा टमाटर ला खावत हे? नहीं, ये वो रखइया नहीं है, लइका लिही मेर बैठार दे। काखर लइका हे ते? नाती ये घरे के। ऐ, ए बेटा, ए बाबा। रखइया नहीं है, का करबो? ये लइका लिही मेर खेलावत हन, ये छांटत हन। बने दे तुहर काम हे। ए दहू मला डालो, ए दे बने पक्का पक्का दिखत हे। अच्छा रेट होही वो, बने इहा मेहनत करो। भाव ह तो उतर गे, हमन तो पाए नहीं हन। कोई मतलब नहीं है लगाए से, अतेक खर्चा करके लगाबे, रेटो नहीं रहे। छांट के जोरेन तब वो निकालही। अतना सुंदर सुंदर टमाटर देख संगवारी हो, छांट के निकालथे। कतना मस्त दिखत टमाटर और मस्त बड़े बड़े भी हे दे। अउ निकाल देथे वे, गाड़ी वाले मन तको भाव खाय ल धर ले हे, गद्दारी करत हे।